आवयचे कुशींत आसतना हांवें तुका विसला हाताचेर या म्हज्या तुजें नांव लिखलां नांव तुजें लिखलां आवयचे कुशींत आसतना हांवें तुका विसला हाताचेर या म्हज्या तुजें नांव लिखलां नांव तुजें लिखलां ओ संवसार तुका सांडितरी हांव सांडचो ना तुका हर मनीस तुका करितना तरी अनाथ न्हय म्हाका
Hermoso Jesumuso Rukarya kasya anandaso Sargadai jiha baldevaso Tachasratandhum nitalkello He mujhe kaya mujhe asha वळू तारो का हर एक दिसा मान बरें पोट जावं आनी तुजी शुभता तिणें तुज्या जिवितांत पसरलां आज तुवें तिका तुज्या राज्यांत आपयत आसतना तिची सरपदकां तूं बक्षीत तिचे जावन काणकोणेपण आसल्यार ते बक्षून सर्गाच्या राज्यांत तिका तूं फावो कर त्या कुटुंबाक तुज्या आशिर्वादांनी भर तुजे तूं जेजू जावन त्या कुटुंबाचेर आशिर्वादां मागून दिव ह्या कुटुंबांत जाय आसली शांत समाधान माया मोग आनी कार्य जाय तुका गोत आसा तें समेस्त तूं तिका तांकां मागून दी आमा समेस्ता खातीर आमी मागता तुजें आदर्श जिवन देखी बरें जिवन आमकां एक मेलपंथ जावन आसतना आमकां तुज्या आशिर्वादांनी भर तुजो जिवात कापडून आसतना तुजें बरेंपण तूं देखून तिका ससनाचें जिवीत दी ससनाचो विशय दी तांकां तुजो दर समया दी तिका ससनाचो विशय सगळ्या बळजाच्या नाम
म्हणता देवा सर्वोत्तरा बाप्पा आणि पृथ्वीच्या रचणारा आणि सृष्टीचा अहंकार मुक्ती आलो स्वस्तिक जगाला एकच असले जगात दुसरा जडलो तो मेलो आणि जगाने बिबिलो तो मेल्यामध्ये जेवलो तिसरे दिसा मेल्यांतलो जीवन जालो सरकार चढलो सर पृथ्वीधरा देवबापाच्या उजव्याक बसला तेच्या जिवेनी मेल्यांची मुनसुबी करून घेतलो संबंधांक एक रत्म्या कथोलिक सभी सभेत संस्थ एकतात पत्रांचे मोक्षाने पुढीचे जीवन कोण ससनांचे जीवित आमेन. आमच्या बाबा लगीनच्या तुझे नाव पवित्र दाव तुझे राजन कायम तुझी किती सरकार दत्ता तीच आणि आम्ही आमचे सुकलेल्या गोष्टीता तसे आमची भात बघस आणि आमका काढणे फोडो निमिका मुंबईतले आमका निवार नमांमध्ये कृपे मुरले तुम्ही तुझे सांगता स्त्रिया मित्र सुदे आणि सदैव पोळ तुझे कुती चेंजेस विनंती कर आता यमच्या मरणाच्या वेळा रामेन नमांमध्ये कृपे मुरले तुम्ही तुझे सांगता स्त्रिया मित्र सुदे आणि सदैव पोळ तुझे कुती चेंजेस विनंती कर आता यमच्या मरणाच्या वेळा रामेन नमांमध्ये कृपे मुरले तुम्ही तुझे सांगता स्त्रिया मित्र सुदेव आणि सदैव पोळ तुझे कुती चेंजेस नमांमध्ये कृपे मुरले तुम्ही तुझे सांगता स्त्रिया मित्र सुदेव आणि सदैव पोळ तुझे कुती चेंजेस महिमा बापा पुता आणि पवित्र सदा सर्वता आमेन. आईच्या दिसांनी येडामी दुखीचे मिस्ते पहिलो मिस्ते समीर जुमळान नोकताना घातला मेता आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाऊन तुझे राज अंका येऊन तुझी खुशी सरगार जाता तशी संसारान जाऊन पेन भरले समी तुझे संगाता श्रीयम ते तोर सदैव आणि सदैव पॉल जी खुशी चेंजेस पेन भरले समी तुझे संगाता श्रीयम ते तोर सदैव आणि सदैव पॉल जी खुशी चेंजेस हनुमान मुरिये पेन भरले समी तुझे संगाता श्रीयम ते तून सदैव आणि सदैव पॉल जी खुशी चेंजेस हनुमान मुरिये पेन भरले समी तुझे संगाता श्रीयम ते तून सदैव आणि सदैव पॉल जी खुशी चेंजेस नमान मुरिये पेन भरले समी तुझे संगाता श्रीयम ते तून सदैव आणि सदैव पॉल जी खुशी चेंजेस नमान मुरिये पेन भरले समी तुझे संगाता श्रीयम ते तून सदैव आणि सदैव पॉल जी खुशी चेंजेस नमान मुरिये पेन भरले समी तुझे संगाता श्रीयम ते तून सदैव आणि सदैव पॉल जी खुशी चेंजेस नमान मुरिये पेन भरले समी तुझे संगाता श्रीयम ते तून सदैव आणि सदैव पॉल जी खुशी चेंजेस नमान मुरिये पेन भरले समी तुझे संगाता श्रीयम ते तून सदैव आणि सदैव पॉल जी खुशी चेंजेस नमान मुरिये पेन भरले समी तुझे संगाता श्रीयम ते तून सदैव आणि सदैव पॉल जी खुशी चेंजेस नमान मुरिये पेन भरले समी तुझे संगाता श्रीयम ते तून सदैव आणि सदैव पॉल जी खुशी चेंजेस महिमा
बापा आणि पुत्र आणि पवित्र सर्वता सर्वता आमेन.
सोविशे सर्वे स्फोरातिका लाभोय आणि निरंतर प्रकाश तिचे पांघर. तिसरं निघते तुम्ही मस्तकाला पांढऱ्याचं नको आमच्या प्रार्थना तुझे नाव मोठे तुझे नाव तुमचे जेवण आमच्या बापाचे गिंच्या तुझे नाव पवित्र साव तुझ्या रासम कयो तुझे कुशी सकाळ सता तुझे संसारांचा तुझे समता क्रियामता तुझे आणि सदैव फळ तुझ्या अक्षयचे समजे संगत आमचं तुझे आणि सदैव फळ तुझ्या अक्षयचे समजे संगत आमचं तुझे आणि सदैव फळ तुझ्या अक्षयचे
देईन फळ तुझ्या अक्षितची तुझे सांगत आमची आमच्या तुझे आणि सदैव फळ तुझ्या अक्षितची तुझे सांगत आमची आमच्या तुझे आणि सदैव फळ तुझ्या तुझे सांगत आमची आमच्या तुझे आणि सदैव फळ तुझ्या तुझे सांगत आमची आमच्या तुझे आणि सदैव फळ तुझ्या आपला मायामुखार पान करता आमचं बाबा समजा Jesu,
शासनासोभिषेक सर्वेश्वराधिकारावर आणि निरंतर प्रकाश तिचे पांघर शासनासोभिषेक सर्वेश्वराधिकारावर आणि निरंतर प्रकाश तिचे पांघर पुढचे
सर्व मालिका आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर त्याच्या सर्व मालिका आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर त्याच्या सर्व मालिका आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता हमारा आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता हमारा आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता हमारा आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर कृष्णाच्या कृपा आमचं कापडीता ज्या अतिमोगाच्या पुताची आणि आमच्या सगळ्याचं गोंधळा जेजू ख्रिस्ताची पुढं निराकार आत्मानी देव आमच्या भक्ताच्या आणि सगळ्या संसाराच्या भक्ताच्या परिपालनापासून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर हे हे भगवंता भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता हमारा आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता हमारा आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता हमारा आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर आमच्या समाज आमच्या भक्ताच्या आणि सगळ्या संसाराच्या भक्ताच्या परिपालनापासून आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर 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 हे हे भगवंता भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता हमारा आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता हमारा आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता हमारा आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर कृष्णाच्या बाप्पा तुका भेटायचा तुझ्या अतिमोगाच्या पुताची आमच्या सिम्याचे गोंधळाची ख्रिस्ताची पुढं निरगत आत्माने देवपण आमच्या भक्ताच्या आणि सगळ्या संसाराच्या भक्ताच्या परिपालनापासून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराचे काबूल कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता हमारा आमचे
कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर सर्वेश्वराधिकाला बळ आणि निरंतर प्रकाश तिचे भाकर सजना सविशे सर्वेश्वराधिकाला बळ आणि निरंतर प्रकाश तिचे भाकर Samtana Dev Maka Apaitana Rao Jesu Tu mujhe sangi वर विमोचा दैविक फुलांचे ध्यान तुझ्या सैनिक जिनीवर विमोचा स्थागिरी पावना मागा ओढुई घात नका बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. वचनो मरण हरेक येऊचे एक सत हरेकल्याच्या जिविताचे आमचे घडीत पूण मरण आमच्या संसारी चिंता प्रमाणे एक अंत पूण जेचून आमकां शिकयला मरण एक अंत नाही पगार सर्गींच्या जिविताक एक दरवटो सर्गींच्या ससनांच्या जिविताक रिगवंक एक दार देखून जेजूची कूड आनी रगत सेवन ह्या संवसारांत जियेलो हर एक व्यक्ती ह्या संवसारांतच ताचें जिवीत आखेर जायना पगार ससनं जिवीत आसा कित्याक म्हळ्यार जिजूस म्हळ्यार जो कोण मदीं मांस खाता मदीं रगत पियेता ताचे ती ससनाचो जीव आसा देखून आज आमची बहीण संवसारी जिविताक अंतरल्या तरी ससनाच्या जिविताक ती जल्मल्या आमची मेल्ली भाव भयणी आमकां सांडून वचनात पगार जी आमच्या फुडल्यान वतात एक दीस आमी तांच्या सांगाता भक्तांच्या एकतारांक सांगाता मेळोवंक आसा तर आमी आज आमच्या भयणीक आसो तो मागता आसतना आमच्या कुटुंबांतल्या कुटुंबाचेर कुटुंबाची देवाचें उतरां असो उसवण आमी पळयल्या कश्टातेल्या लोळयल्या सर्वेस्पर तुमचे सवय असो सर्वेस्परा प्रकृतीनं आमची बातमी ऐकून घे तुझ्या साकारणीच्या आत्म्याक या संसारांत भायर सरूंक फरमायलाय ताका सर्गींच्या सुखाक पावय आनी तुझ्या भक्तांची सांगाती कर प्रार्थया प्रकृतीच्या बापा आनी सर उसवणेच्या देवा तू सस्मीक मोगान आमची जतन करताय आनी मरण असो काळो जिविताच्या उसवाडान बदलताय तुका अनुसंस्कारतल्या तुझ्या साखरांचेर तुझे देश घालत म्हूण आमी खालतेपणी प्रार्थाव सर्वेस्पराचो तूं आमचो आसरो आनी बळ आनी ह्या दुखाच्या काळोखान वेळा पातावन तुज्या मुखामळाच्या उसवाडाक आनी शांतीक आमकां उबार तुज्या पुतान आमच्या सुमयान आपूण मरण आमच्या मरणाचो नाश केलो आनी पुनर्जीवन जावन नवें जिवीत आमकां दिलो आमी ताचे सरशी दावोशी कर
आणि विनाशी जिविता उपरांत आमच्या दोळ्यांत ते सर्व दुखा पुसून घेतले ते आमच्या भावा बहिणीकडे आमकां एकवटाय क्रिस्त आमच्या समुया वरवीं सस्ना देवा तुझे ससे कुसापुनी मका ओर्तुलागी गायान मुझे तुका तुझे सशी देवा तुझे सशी देवा तुझे सशी Poina tări asta Ishivașe Suryo tări devta Moce Sopnatus maka tuce săși Poina tări asta Suryo tări devta Moce calte Sopnatus maka तुझे म्हजी सासूमाय तिणे आमचो मस्त मोग केल्लो तिणे आमकां मस्त आदार दिल्लो अशें म्हूण सांगल्यार आवयन करूं ना म्हूण सांगून न्ही आवय मोग करता सासूमाय विशयांत इतलें बरें उतर आयकून म्हाका निजाय की भारी अभिमान भोगलो पुलाबाई फ्लोरीनबाई आमकां समेस्ता मोगाची सादी खालती जिणी ती जियेल्ली बाबार्थाची जिणी जियेल्ली दुर्बळकायेन ती जियेल्ली तरी ज्या कुटुंबा खातीर जायतो त्याग साक्रिफीस तिणें केल्लो आज पवित्र पुस्तकांत कितें म्हणटा सोम्या ते मरण पावतेलीं भागी तांच्या बऱ्या करण्याची इनाम देव तांकां दितलो सोम्या थंय ती जियेल्या सोम्या थंय ती मरण पावल्या तेज्या बऱ्या करण्याची इनाम पुर्तेपणी जोडूंक ती सोम्या मुखार आसा ही तिची आशा संपूर्ण जावं दी देवाक ती मायमेभोवन जावन भोगून दी सर्गींच्या राजांत शाश्वत आसूं दी आनीक तिची जायती साकरी केल्ली तिच्या कुटुंबान आनीक ताचो फळ जावन तांकां आनीकय तिच्या मागण्याचो आदार लाभूं दी म्हूण सांगून ह्या मिसाळार आमी मागया आमच्या पातकांची आमी दूख धरया सांगाता म्हणया हांव पातकी सर्पद्वेदार देवा आनी तुमकां बाबा भयणीनो म्हजो गुन्या उसारून सांगता मनान चिंतून तोंडान उसारून वायट आनी बरें सोडून हांवें जायती पातकां केल्यात हो म्हजो अपराध हो म्हजो अपराध हो म्हजो व्हड अपराध ह्या पासून म्हगे दान सांगवार मरये
सगळ्या देवतांक आनी भक्तांक आनी तुमकां बाबा भयणीनो म्हजे खातीर आमच्या सर्वेस्परा देवा लागीं विनंती करात. सर पदवेदा देव आमची काकुळट करूं आनी आमची पातकां बगसून आमकां ससनाच्या जिविताक पावो. आमेन. सोमिया काकुळट कर, सोमिया काकुळट कर, क्रिस्ता काकुळट कर, क्रिस्ता काकुळट कर, सोमिया काकुळट कर, सोमिया काकुळट कर. आमी प्रार्थुया. बापा तूं एकलोच आमकां मरणा उपरांत सासणाचें जिवीत दिताय. जेजूच्या जिवनपणाचेर बाबार दवरलेलो ह्या आमच्या भयणी फ्लोरीन डिसोजाक सर पातकांतली सुटय आनी पुनर्जिवनपणाच्या दिसा ताका वैभवाक तुजे थंय सासणाक एकवटाय. आमच्या सुमया तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो करो देव तुजे सवय पवित्र आत्मेच्या एकपणांत जियेता आनी राजवट चलयता ससनाच्या ससनाक. आमेन. जणवयाच्या पुस्तकांतले वचप. प्रामाणीक मनशाचे आत्मे देवाच्या हातांत आसात आनी कसलेंच दग तांकां लागचेनात. पिशांच्या दोळ्या मुखार ती मेल्ल्यांशी दिसली. तांचे भायर सोरोप एक निर्भाग आनी आमचे तावन तांचो वेगळोसर एक सत्यानाश कसो दिसलो. पूण ती शांतीन आसात. मनशांच्या दोळ्या मुखार तांकां शिक्षा भोगूंक मेळ्ळी तरी अमर जिविताचो पूर्ण बरवसो तांकां आसलो. थोडेच कश्ट सोंसल्या उपरांत तांकां भरपूर आशिर्वाद मेळटलो. कित्याक देवान तांची परिक्षा केली आनी आपणा सवय आसूंक ती योग्य म्हूण ताका दिसून आयलें. भांगर उज्यान घालून तापसतात तशें ताणें तांकां तापासली आनी होम बलये परी तांकां मानून घेतली. ताचेर पात्यतेल्यांक हें सत समजतलें आनी ताचेर विश्वास दवरतात ती ताचे सवय मोगान जियेतली. कित्याक ताणें वेंचून काडलेल्यांक कृपा आनी दया लाभतली. देवाचें उतर हें. देवाचे व्हड उपकार. सर्वेस्पराचे घरी वचूया म्हणटाना हांव संतोसलो. सर्वेस्पराचे घरी वचूया म्हणटाना हांव संतोसलो. या आमी सर्वेस्पराचे घरी अशें म्हणून लोक म्हणटाना केदो व्हरतो संतोस म्हाका भोगलो. आमी तुजेशी पावल्या जेरुसालेमा. तुज्या दरवाटेचेर आसात आमची पावलां. तुज्या दारा भितर उबे आसात आमचे पाय. सर्वेस्पराचे घरी वचूया म्हणटाना हांव संतोसलो. मजबूतानी अखंड बांदावळी उबार बांदला आमचे जेरुसालेम. थंयसर सोडून येतात कोळयो वय सर्वेस्पराच्यो कोळयो त्यो. सर्वेस्पराचे घरी वचूया म्हणटाना हांव संतोसलो. सर्वेस्पराचे घरी
ओसोया म्हणटाना हांव संतोसलो. हालेलुया हालेलुया हालेलुया. येया तुम्ही म्हज्या बापाचो आशिर्वाद घेतलेल्यानो. संवसाराच्या आरंभातावन तुमकां म्हूण तयार करून दवरलां ते राज तुमचे दायज कर घेया. हालेलुया हालेलुया हालेलुया. सर्वेस्पर तुमचे सवे आसो. तुमच्याय सवे आसो. जुवांव प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता. महिमा तुका सोम्या. जेजूर म्हळें मनशा पुतान महिमा जोडची घडी आतां आयल्या. सतत हांव तुमकां सांगता गोवाचो कण मातयेन पडोवन मेल्ल्या करीच तो एकोडोच उरता. तो मरत जाल्यार हे तेस्ट फळ दिता. जो कोण आपल्या जिवाचो मोग करता तो आपलो जीव होगडावन घेता. जो कोण ह्या संवसारी आपल्या जिवाचो द्वेश करता तो आपलो जीव सासणीक जिविताक सांबाळटा. देवाचे उतर हे. वाकाणी तुका क्रिस्ता. बाबा भयणीनो, लाद्राम एक रैत आनी हाचें काम जावन आशिल्लें रांदय करचें. एक दीस ताच्या हातांत कोयती खाण घेवन ताच्या खांदार पोतें खाण घेवन ताच्या गादी आसशीन तो वेता. ताच्या खांदार पोतें आसा आनी ह्या पोत्यांत विविध तरांचे बियाळे आसात. भेंडां, अळसांदे, घोसाळीं, बोबळीं, कारेतें हे सगळी रांदय करची ताचो हाव्यास आनी ताचें काम. ताच्या पोत्याक तो हात घालता आनी हात घालता आसतना ताच्या पोत्या भितर आशिल्ल्यो विविध तरांच्यो बियो ह्या बियाळे भेंडे, अळसांदे, घोसाळीं, बोबळीं, कारेतीं उलोवंक सुरू करतात. ती म्हणटात खंय हाच्या हाताक म्हणी पडचें नाका. हाच्या हाताक पडल्यार जाली आमची गत. पळय थंय ताणें वळी करून दवरल्यात. आतां ताच्या हातांत आमी पडल्यार तो त्या वळी भितर घालता, मातयेन थांबता. वताक आमी सुकजें पडटा, पावसाक आमी कुसाचें पडटा. आमचें सत्यनाश जाता. देखून हांव तयार ना म्हूण सांगून हे बियाळेक एक ताच्या हाताच्या मुठींतावन भायर पडोवंक पळयतात. तेन्ना घोसाळेची बियाळो उलयता आनी म्हणटा, पिशी तुमी. आमच्या जिविताचो शेवट कितें? आमच्या मुखांत रांदय जायचे आनी आमच्या हळ्ळेच्या लोकांक फ्रेश रांदय मेळाची. आमी पोत्या भितर बसल्यार जाताय. आमी पोत्या भायर येवंक आसा, ताच्या हातांत आमी पडोवंक आसा. हांव ताच्या हातान पडटाच. तो वळींत घालून दी. पावसाक भिजल्यार इवडना, वताक सुकल्यार इवडना. हांवें मरोंकूच जाय. मेल्यार मात्र म्हजे तावन जड येता आनी ते जड उपरांत बेल येता आनी ताच्या उपरांत फुलां जातात आनी घोसाळीं जातात. आनी घोसाळीं पळयलीच हळ्ळेचो लोक भारी खुशी पावतात. फ्रेश घोसाळें, आमकां नुस्त्याक भारी रुचीक तें अशें म्हूण सांगून घोसाळीं मार्गादेर विकून दवरल्यार हळ्ळेची बायल मनशां धांवन येतात. गांवची घोसाळीं म्हळ्यार भारी खुशी तांकां. आनी ह्यो वर नुस्तें कर्ण तांणी खाताना गांवचें घोसाळें भारी रुचीक आसा म्हणटाना ताच्यो निवडली तृप्ती दाजोसकाय म्हाका कितें आसा अशें म्हणटा घोसाळ्याचो बियाळो. आनी काणी म्हणटा, रैताच्या हातांत तो बियाळो पडटा. तो रैत त्या वळीन ताका घालता आनी तें मरता आनी किर्लता, जड जाता, वाल जाता, दराबस्त घोसाळीं जातात. आनी हळ्ळेचो लोक घोसाळीं खावन खुशी पावतात आनी देवाक अर्घ दितात. भाव भयण, भोव आपुरबायेची ल्हानशी काणी. आनी ही काणी आमच्या जिविताचो शेवट आमकां विभार्शितात. ह्या संवसारांत देवान आमकां कित्याक दवरलां?
भुरग्यापणाचेर आमकां दोतोर शिकोवची आसली. ह्या जिवितांत तुज्या जिविताचो शेवट कितें म्हणटाना देवान कित्याक तुका ह्या संवसारान रचलां, देवाचो मोग करूंक, देवाची साकरी करूंक आनी मेल्या उपरांत देवा सांगता सस्ताच्या सस्ताक सूख भोगूंक. हो जावन आसा आमच्या जिविताचो शेवट भाव भयणीनो. आनी हेच्या वांजेला आमी आयकलें गोवाचो कर्ण मातयेन पडल्या करीत तो एकोडूच उरता, तो मरत जाल्यार हे तेस्ट फळ दिता. तशी आमची जिणी मरणा मुखांतर आमकां जिवानपण मेळचें आनी सोम्यान सूख दापें केलां. सोमी मेलो, मेल्ल्यान तो जिवन जालो आनी पवित्रान आमकां जिवनपणाचें हर एकल्याक देणें लाभलां. आनी हें देणें पवित्रान आमकां मेळ्ळेलें ह्या संवसारांत मातयेच्या आयदनांनी आमी वयता, पूण हें सासणाचें दिर्वें सांब पावल बोवापुरबायन म्हणटा हें अत्मी दिर्वें सासणाचें दिर्वें मातयेच्या आयदनांत आमी पुंजोवन आसा. आनी एक दीस मातयेचें आयदन फुटता आनी तो अत्मो म्हणलें अत्मीक दिर्वें तें देवातावन आयिल्लें देवा थंयतावन वेता आनी ताची संपूर्णता जोडटा आसतना आमच्या जिविताचो शेवट आमी जोडटा. पुलाबाई ह्या संवसारांत हे मातयेचें आयदन जावन आयिल्ली. सांब पावलाका पुरक जावन म्हणटा आमी ह्या संवसाराचे न्हय, हो संवसार आमचो शाश्वत न्हय, आमी सर्गींचे. आमचें नागरीकपण ह्या संवसाराचें न्हय, आमचें नागरीकपण सर्गींचें सिविलायजेशन आमी म्हणटा. आनीक आमी आमच्या आमच्या जिवितांत जर तर आमकां पासपोर्ट आसा, आमकां विजा आसा, आमच्या गांवची आमच्या गांवांत आमकां पासपोर्ट विजा जायचे म्हणना. आमच्या गांवांत आमी खंय पयन करियेत, इथं नागरिकता आमच्या गांवांची आमकां आसा देखून आमी सिटिजन्स ऑफ इंडिया. आमी इंडिया भितर खंय आमी वशीत पासपोर्ट विजाची गरज ना. देखून सर्गा वचोंक आमकां पासपोर्ट आनी विजा गरज आसा जाल्यार कितें गरज तें आमचो भावार्थ आमच्यो बऱ्यो करण्यो. आमी भावार्था मोरा पर्यंत येयल्यार ह्या भावार्था पुरक जावन बऱ्यो करण्यो आदारल्यार तसो आमकां पासपोर्ट तसो आमकां विजा जावन आसा. आमची भयण फ्लोरीन बाई पुलाबाई 94 वर्सां ह्या संवसारांत जियेल्या आनी तिणें भावार्थ सांबाळला, जायत्यो बऱ्यो करण्यो तिणें आदारल्यात आनी आतां ताची भरती ती जोडूंक आमच्या फुडें गेल्या. जे कितें ह्या संवसारांत तिणें बऱ्यो करण्यो आदारल्यो, भावार्थान जियेल्ली, बऱ्यो करण्यो एक लग्ना जिवितांत भुरग्यांक जम दिवचें, ल्हान व्हड करचें, तांच्या बऱ्या फुडारा पावोवचें, तांच्या सुखा दुखान वांटेली जावचें आनी सगळे कडेन मोगान उलोवन हें जिवीत समर्पणाचें जिवीत करचें तिणें केलां. तेजे थोड्या मुखार तेजी थोडीं भुरगीं अंतरल्यांत, थोड्या मरणाक हांवी आसलो. अशें भाव भयणीनो जायते दूख तिका लिबितान मेळ्ळ्यात, जायते कस तिका मेळ्ळ्यात आनी प्रत्येक तरान फाटल्या दिसांनी ती पिडेस्त आसली आनीक वर्तें देणें तिका लाभुल्लें. तिच्या भुरग्यांत कुटुंबांत सुनातावन तिका बरी साकरी करचें हें सगळी आज देवाक आमी समर्पीत करया. देवा सांगता ससनाच्या ससनाक देवाचो वैभव भोगूंक आनी सर्गींच्या सांता भक्त सांगता मरिये माय सांगता आनी आमच्या पात्रोन सब्यास्त्यो सांगता सर्गींच्या संतोशान सदांच ती निरंतरी प्रकाश भोगून दी म्हूण सांगून आमी तिच्या खातीर मागया. आमेन. सगळ्या देण्याचो सर्व आमचे मोगाळ बापा गाणीक जावन तुका दिता मानून तुगे दयाळ बापा घालून तांचे तुझे बेसन. बाबा भयणीन आमी भेटोवचें बलिदान देवा बापाक मानता तसलें जाव म्हूण मागात. हे तुमच्या हातांतले बलिदान आपल्या मनाकडे महिमे आमच्या नेक्या पवित्र सभेच्या दवाक सर्वेस्वर मानून घेऊ. दयाळ बापा ह्या बलिदाना वरवीं जेजूच्या रक्तान तुज्या साकरनी फ्लोरीन डिसोजाक धुवन काड. तिका तुवें पवित्र नितळ केल्ली, तिका आतां कणबळ्यान निर्मळ करून तुज्या मुखामळाचो परजळ भोगून दी.
क्रिस्ता आमच्या सोमया वरवीं सर्वे स्पोर तुमचे सवे आसू आमची काळजां उबारुया सर्वेस्पराक आमच्या देवाक दिन वासूया सर्वेस्परा पवित्र बापा सर्पद्वेदर आणि सासणाच्या देवा सर्व काळी आणि सर्व तै आम्ही तुका दिन वासूंक फावो हो कायदो नितीसो आणि आमच्या फायद्याचो पूण अदीक करून ह्या उत्तम काळार तुझ्या मायमेची किर्ती आनी वाकणी वर्त्या दाबाच्यान आमी करची की त्या जेजू जालो आमची पास्काची बली जेतना कुर्सा ताणें आपणाचें बलिदान केलें तेतना ताच्या परम यज्ञान आदल्या यज्ञांक संपूर्णाय दिली जेतना ताणें आमची सोडवण करूंक आपलो आत्मो तुज्या हातांत ओपोवन दिलो तेतना आपूण करो याजक करी वेदी आनी बलिदानाची शेळी म्हूण ताणें दाखोवन दिले देखून पास्काच्या संतोशान उल्हासता सगळो संवसार आनी सर्गींचे सर्व दळबार निरंतरी गायता तुझे मोकार दळबाराचो सर्वेस सर्गानी संसार भरला तुझ्या वैभवान ओन सर्गी तुका जय जय सर्वेस्पराचे नावी येता ताका जय ओन सर्गी तुका जय जय ओन सर्गी तुका जय जय बापा करोस पवित्र सगळी अपवित्रपणाची जर तुझ्या पवित्र आत्म्या धाडून ही देणी पवित्र कर म्हण आमी मागता जावं ती आमकां आमच्या समया जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत आपले कुशेन कश्ट मरण सोसूंक वेच्या आदीं ताणें उंडो घेतलो तुका दिन वासून तो मोडलो तो आपल्या आशिसांक दिलो आनी म्हळे हो तुमी समेस्त घेयात आनी खयात ही म्हजी कूड तुमचे पासून समर्पूंची तेच परी जेवणातच ताणें काल्स घेतली तुका नव्यान दिन वाचलो ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळे तुमी समेस्त घेयात आनी हांतले पियेयात ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आनी सासणीक कराराचें हें रगत पातकांचे बॉक्सांनी मेळच्याक तुमचे पासून आनी समेस्त मनशां पासून तें वारोवतलें हें म्हज्या उडासाक करात बाबार्थाचो गोड परगटुया जेजू जीवन जाला जेजू नव्यान येतलो बापा जेजूच्या मरणाचो आनी जीवनपणाचो आमी भक्तीपणी उडास करता जिविताचो उंडो सरवणेची काल्स तुका समर्पिता तुजे मुखार येवंक तुजी सेवा करूंक आमकां फावो केली देखून आमी तुका दिन बसता जेजूची कुडान रगत सेवतली आमा समेस्ता पवित्र आत्म्यावर एकठांय कर म्हूण आमी नम्रतायेन मागता सर्वेस्परा के पृथ्वीचेर विस्तारलेली तुजे भुवी सभेस उडास कर लियो आमच्या भाग्यवन बापा पीटर पौल आमच्या गोवळी बापा आनी सगळे याजकी वर्गा बराबर तिका प्रिती मोगांत वाडय सर्वेस्पराच्या साकरणीची फ्लोरिनाची काकुळट कर तिका ह्या संवसारांतली तुवें आपोवन व्हेली जशी पवित्र स्नाना वरवीं जेजू बराबर ती मेली तशीच ताचे बराबर ती पुनर्जीवन जाव जीवनपणाचो वस्तून मेल्यात ती आमच्या भावा भयणीची काकुळट कर तांकां तुजी इश्टा खातीर मेल्ल्या समेस्तांक तुजें परजडीत मुखामोळ पडयोंक फावो कर आमी समेस्तांची दया कर म्हूण आमी मागता कुंवार मरये देवाचे माये सांगाती
बघेवन जुजे बघेवन धर्मता सगळ्याच आनी सर काळी तुका मानवल्यान त्या सगळ्या भक्तां बराबर ससनाच्या सुखांत आमकां वांटो दी. तांच्या सांगाता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्याच जेजू वरवीं त्याच जेजू सांगाता त्याच जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणांत सर्पद्वेदार बापा सर्व बंधन आनी वैभव तुका ससनाच्या ससनाक. आमच्या समयान आमकां मागोवंक शिकयल्लें मागणें सांगाता म्हणया आमच्या बापा सर्गीच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें राज आमकां येवं तुजी खुशी सरगार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमची चुकिल्ल्या बक्षिता तशें आमची पातकां बगस आनी आमकां ताळणी पडूं दिनाका सर्वेस्परा सर वायटांतली आमकां निवार दयाकून जिबितान सबस्काय आमकां दी. सर्गीचे भाग आनी आमच्या सर्वणदारा जेजू क्रिस्ताचें येणें बरोवशान अत्रेक तेल्यांक आमकां तुजे उदार काकुळतीन सर पातकांतली सुटय आनी सर्व आकातांतली वाटय. समया जेजू क्रिस्ता ते तुज्या धर्म तामणे तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्हय पूण तुजे पवित्र सभेच्या भावार्थाचेर दिश्ट घाल तुजे खुशे प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटान सांबाळ तूं जियेताय आनी राजवट चलयताय ससनाच्या ससनाक. समयाची शांती सदांकाल तुमचे सवे आसूं एकामेकाक शांती दिया. देवाची शेळी संसाराचे पाप करतले आमची काकूळ कर. देवाची शेळी संसाराचे पाप करतले आमची काकूळ कर. देवाची शेळी संसाराचे पाप करतले आमकां शांती दी. मरणांत जीवन जालो जेजू क्रिस्त देवाची शेळी ताका सेवंताच्या जीवनपणान वांटेली जावचे आमी सुभागी. समया तुवें म्हजे भितर येवचे म्हाका फावो ना पूण तुज्या उतरांनीच म्हाका भलायकी मेळटली.
जितान वाळटल्यो जिवीत उदकांत सरी पवित्रज्ञा तोंडालेलो मुझे सशी येवदी सासनी कुर्दात सेवदी सोम्या मोजा देवा धन्या मोजा राया आशीर्वादला सेवता तुका राय करी नाका नादोस तू कर म्हाका आम्ही प्रार्थूया. मोगाळ बापा आमचे गदी कुर्सार मोरोन मायमेन पुनर्जीवन जालो त्या तुझे एकल्याच पुताचो संस्कार आम्ही घेतला. यादच्या पास्काच्या गुटावर नितळ जावन फ्लोरीन आमची बहीण ताचे बराबर मायमेन पुनर्जीवन जाव म्हूण आम्ही नम्रतायेन मागता तुझ्या पुता जेजूचे नावी. देखून बसा. 27 मीस परवा सोमारा दिसा सकाळी 6:30 वरांचेर आसतले. येवच्या सोमारा 11 तारीखेर सकाळी 7:30 वरांच्या मिसार 27 मीस भेटे दिल्या तुमकां पोणे आसा. आतां श्रद्धांजली. जनन आनी मरण आमच्या संवसारी जिणेचो आरंभ आनी अंत. हर एक जिवी जल्मता आनी मरता हे प्रकृतीचे नियम. मोगाचेनो 94 वर्सां ह्या समाजेन मनशां जिणी जियेल्ली. आमा समेज तांची मोगाची मानेस्तीन फ्लोरीन डिसोजा. हिची निर्जीव कूड ह्या हालतरी समोर आसा. अंतिम नमनाची ही थोडी उतरां. असलें हे एक कुटाम सान सेबेस्टियान पिर्गस सान फ्रांसीस सावेर वाड्यान प्रस्तूत आतां सान आंतोन पयल्या वाड्यांतली. देवदीन रोजारियो वेगस आनी देवदीन रेजिना वेगस हांच्या 4 जाणां भुरग्यां पैकी ही तिसरी जावन आसा. देवदीन जेरी डिसोजा लागीं 14/5/1950 लग्न जावन 5 जाणां भुरग्यांचें देणे देवान तांकां फावो केल्लें. आज पंतेच्या 4 वरार घरच्या संद्या समोर ह्या संवसाराक आवदेस मागून सर्गराजाचें पयण तिणें केलें. हांवें समजून घेतल्या प्रकार आमचे मायेचें कुटाम कश्टी आनी देव भिरांतीचें. हाका साक सावन आसा तिची 4 जाणां भुरगीं, 10 जाणां नत्रां आनी 7 पंतुरां. तिणें आपल्या पती सांगता विश्वासान जिवन भुरग्यांक देव भिरांतीन वाडोवन कितले कश्ट आयल्यारी बरें मार्गदर्शन दिवन
बऱ्या फावंडाक पावयलां. ती एक देव भिरांतीची जावन आसून हातांत सदांच कोंत आसून मागणें करतली. मोगाळांनी सादी जावन आसली. घरा आयल्यांक अस्कुऱ्या तोंडान स्वागत दिवन तांकां सुदारसितली. मायेच्या उतर प्रयेर तशेंच अंतुळणार आसतना तिच्या भुरग्यांनी विशेषण मलगोलो पूत स्टिवन तशेंच सून प्लेवीन मोगान आनी सोसनिकायेन तिची सेवा साकरी केली. कंडी जावन सोम्या लागीं मागून ती बरें धाडटली. मोगाळ्या बापा तिच्या भुरग्यांक आनी कुटुंबदारांक दूख सोसची कृपा दी म्हूण मागता. सर्गींच्या बापाच्या निर्मणे प्रमाणे देवाच्या घरा ती बायसन गेली. संवसारीक जिवितांत जिवन आसतना कितेंय चितें थंय उणेंपण आसलें तर मोगाळा देवा तें तूं पळयनाका. तिका बक्षी तिका सर्गारसांत पावय. सकट सांगात म्हणया सोसनोचो विशय होती तिका ये सोम्या निरंतर प्रकाश तिचेर पंकय समाधानान विशय घेवन दी. आमेन. आदेवस तुका मोगाळ माय, आदेवस तुका. भाव भयणीनो, मेल्ल्या कुडी मातयेक लावन सोखायदो बाबर त्यांच्या साली प्रमाणे फाळताना दनया देवाक विश्वासून प्रार्थुया. या आमच्या भयणीची फ्लोरिनाची आमी मातयेक लायता ती विनाशी कूड सर्वेस्पर भक्तांच्या वर्गांत जीवनपणां विनाशी करूं तिचो आत्मो भाग्यवंताच्या जम्यान मेळो. अशा मरणाच्या झाडांतलो आनी पातकांच्या पासांतलो सुटोवन बापा लागीं राजी जावन बऱ्या गोवळ्याच्या कांदार सासणीक रायाच्या परिवारांत निरंतरी वैभव आनी भाग्यवंत सो सांगात तिका फावो जावं. देवाच्या भाग्यवंतानो तिच्या आदाराक येया. सर्वेस्पराच्या दूतानो तिका मेळोंक येया. आत्म्याक तिच्या स्वागत दिवून परमेश्वर अदीक तो करा. तुका आपयलो जेजू तुका स्वागत करूं. अब्राहमाच्या गोपाल देवदूत तुका वरन पावो. ससनाचो विशय सर्वेस्परा तिका लाभय आनी निरंतर प्रकाश तिचे दयाळ बापा, आमच्या भयणीचो फ्लोरिनाचो आत्मा आमी तुजे आधीन करता. क्रिस्त ते मेल्ल्या सगळ्यां बराबर निमाणे दिसा क्रिस्त सांगाता ती पुनर्जीवन जातली म्हूण ती बरोवशान पातयेता. ह्या विनाशी जिवितांत तुज्या साकरनी तुवें सभा देण्यांनी भरली. अशें तुजें उदार मोनाच्यांनी क्रिस्त ती भक्तांच्या एकवटाची खुणां आमकां दिली. देखून आमी तुका दीन वसता. सर्वेस्पर आमचे प्रार्थन तूं काकुळतीन मानून घे. तुज्या साकरनी सर्गींचीं दारां उगड आनी आमी ह्या संवसार आजून आसावन ती भावार्थाचे उतरान एकामेका बुजवण दी शंकर. अशें क्रिस्ता सवें पावून तुज्या सांगाता आनी आमच्या भयणी बराबर आमी सगळीं सदांकाळ जियो. क्रिस्ता आमच्या समिया मरिफात पुरीस मुखार उरनोस. कोणाकी मोर्न पळोवंक जाय जाल्यार बोगलेंतल्यान येया. मोर्न पळयल्ली मदल्यांत सिमेस्त्रेक वचात. वैकुंठांत घेऊन व्हरून तुज्या येण्या वेळी रसाक्षी तुका स्वागत करूं. आनी सर्गीच्या जेरुसाल्या शेरां व्हरून पवित्र सुवात
जशी उसाम कुणी तुझे सरशी सरशी
प्रार्थूया. सोम्या जेजू क्रिस्ता ती निस्पणात विषय घेऊन तुझे विश्वासाचे फोन तुवें पवित्र केले. अशें कुडीने उपकारता तरी जिवनपणाचो भरोसो वाडयतात. हे आमचे प्रार्थना मानून घे. या आपणान तुझ्या साकरणीक फ्लोरिन डिसोजाक शांत विश्व घडो. तुमचो आमचे पुनर्जीवनपणांनी जिवीत देखून ताका पुनर्जीवन करतस तुझ्या मुखामळाच्या उजवाडान ससना प्रकाश बघून तिका पावय. तुमची येता राजवड चलयताय ससनाच्या ससना. आमच्या बहिणीची जिवितांतली आपणास शीन देवान आपयली देखून मातयेची केली तिची कूड आमी मातयेक लायता. पूण वेल्यान प्रप्रथम जिवन जालो क्रिस्त आमची विनाशी कूड आपल्या कुडीसारकी अविनाशी करतलो. देखून आमच्या भयणीक सोम्याच्या आधीन करया. सोमी आपल्या शांतीन तिका वेगू निमाणे दिसा तिची कूड पुनर्जीवन करू. आमच्या भयणी बसा आमच्या सोम्याचो क्रिस्त लागीं आमी प्रार्थूया. ताणें म्हणलें हांव पुनर्जीवनपणांनी जिवीत म्हाका सत मानता तो मरत जाल्यार इची येतलो आनी म्हजी तेंची येता आनी म्हाका सत मानता तो सासनाक मोरसो. लाजाचेपणा लुटलोय सोम्या आमची दुकां पुसून काड. तुवें मेल्ल्यान जिवंत केली आमच्या भयणीक सासणेक जिवीत दी. आपले पाप रडल्या सोरा तुवें सर्ग बसयलोय आमच्या भयणीक तुज्या राजान घे. आमच्या भयणी पवित्र स्नान नितळ केली आनी पवित्रान तुजेर मोर मारली. तुज्या भगिवंताच्या जम्यान तिका एकठांय. आमच्या भयणी तुज्या कुडी रक्ताच्या पवित्र जेवणान बसली तिका तुज्या सर्गीच्या जेवणान बसय. आमच्या भयणी तुज्या तोंडावर बी दुखे सल्ल्या सर्वांक भावताच्या बुजवणेन आनी सासणी जिविताच्या भरोशान दैती. तुमी अशें केले मागणे म्हणया. प्रार्थूया. सर्वेस्परा तुझ्या मेल्ल्या साकरीची फ्लोरिनाची काकूळट कर. आपल्या करण्याची तिका दिनाका कित्याक तुजी खुशी पाडूंक तिका मौन आसले. खऱ्या भावार्थान हांगा तिका भावार्थ्यांतय एकवटायली. तेच पर्यंत तुजे काकुळतीन सर्गी देवताच्या वरान तिका स्वागत मेळो. क्रिस्ता आमच्या सोम्या मरिफात. देवा तूं भक्ती बरीत मागण्यांक कान दिताय. आज भक्ती निके पिवच्या या तुझ्या साकरनी फ्लोरिनाक विसल्या सांगाता सर्गींच्या सुखांत वाडटो लाभय. क्रिस्ता आमच्या सोम्या मरिफात. सासनाचो विषय काकुदी